अस्सलाम वालेकुम रउआ स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम पोहा बनावे के तरीका बतावे चल रहे। बहुत सारे लोग का भूजल चिवड़ा से गैस भी हो जाला, तो पोहा बनावे खाए में तो पेट भी भर जाई आ हेल्थी भी होखी। तो एकरा के बहुत आसान होखेला पोहा बनावे में, झटपट बहुत से तैयार हो जाला। तो चली लोनी सबसे पहले एकरा के 1 से 2 पानी एकरा के अच्छा से धो लिया। देखी लोनी हम 1 से 2 पानी चिवड़ा के अच्छा से धो ले बानी आ बिल्कुल चिकन पानी हम गार ले बानी, जेमे जे हमार पोहा अच्छा से बनी। तो देखी लोनी एकदम सूखा सूखा चिवड़ा हम धो के तैयार कर चुकल बानी। अब एकरे साथ में हम एगो प्याज काट ले बानी, छोटा सा हरा धनिया भी काट ले बानी, 1 टमाटर छोटा सा काट ले बानी, 2-3 से 4 हरा मिर्चा काट ले बानी, 1 मुट्ठी हम चना भी ले बानी, 1 अंडा ले बानी। तो अंडा के भुजिया बना लिया आ चना के भून लिया। तो चली लोनी हम बनावे चलतनी। तो देखी लोगनी हम कढ़ाई चूल्हा पर चढ़ा चुकल बानी। अब एकरा के गरम होके तक ले इंतजार कर ली, तब ले अंडा के फोड़ के तैयारी कर लिया। तो थोड़ा सा में नमक डाल लिया, 2-3 गो मिर्चा डाल लिया, एकरा के अच्छा से घोट दिया। थोड़ा सा तेल डाल के एकरा के भुजिया तैयार कर लिया। देखी लोनी हमार तेल भी अच्छा से गरम हो चुकल बाटे। अब एमे अंडा डाल के भुजिया बना लिया। एकरा के लगातार चला के अच्छा से भुजिया बना लिया। अच्छा से भून के लाल हो जाई तो अच्छा से एकरा के भून के निकाल लगातार चला के यानी कि भुजिया अच्छा से बन के तैयार। देखी लो अंडा के भुजिया बना के हम चना भुजे तनी, एमे थोड़ा सा नमक भी डाल ले बानी आ 2 गो से 3 गो हम हरा मिर्चा डाल ले बानी। तो एकरा के 1 से 2 मिनट तक ले एकरा के अच्छा से भून दिए। तो देखी लोनी हम अंडा के भुजिया बना ले बानी आ चना भी भून ले बानी। अब हम चल तनी पोहा बनावे। तो हम चना भूनने रहनी तो हमार तेल बचल, तेल भी गरम हो गई बा। तो सबसे पहले मिर्चा डाले मैंने, प्याज डाले मैंने, टमाटर डाल के एकरा के अच्छा से 1-2 मिनट खतरा भून लिया। तो देखी लोगनी हमार टमाटर मिर्चा अच्छा से भुना चुकल बा। अब एमे थोड़ा सा पानी पड़ी, थोड़ा सा नमक पड़ी, थोड़ा सा हल्दी पड़ी। अब 1 उबाल आवे तक ले एकरा के इंतजार कर ली, तब एकरा में चिवड़ा डाल के अच्छा से एकरा के चला लिया।
हमार अच्छा से एक उबाल आ चुकल बा। अब हमें चूड़ा डाल के 1 मिनट तक ले अच्छा से एक रखे देखी लोगनी हमारे 1 से 2 मिनट तक ले अच्छा से चिवड़ा हमार भुना चुकल बा। अब एकरा में हम अंडा के भुजिया बना ले रही है, एकरा के डाल के अच्छा से चला लिए। हम चना डाल के एकरा के अच्छा से एकरा के चला के रख लिए। देखी लोग हमार पोहा बन के एकदम तैयार हो चुकल बा। अब एकरा के लास्ट में धनिया डाल के चूल्हा ऑफ कर दिया। पोहा बन के बिल्कुल अच्छा से कंप्लीट हो चुकल बा। अब लास्ट में जंजीरा टेस्ट खतरा डलाई जिसमें जे अच्छा टेस्ट आवेला। एकरा में नींबू भी डला जाई। देखी लोग कितना अच्छा से हमार पोहा बन के एकदम कंप्लीट हो चुकल बाटे। तो रउआ लोगन के यही तरीका से पोहा बनाई लोगनी आ खाई लोनी, बच्चा के खियाई लोनी। हमार वीडियो अच्छा लागल हुई तो चैनल के सब्सक्राइब करम लोनी।